करें। की जय! भारत माता की जय! चलो बे, बूंदी खाबर स्कूल जाबो। भारत माता की जय! भारत माता की जय! जानो तन आए लइका मन ह ना, बूंदी खाए जात हे, लेकिन तोला बूंदी खाए के मन लगत भाई? अरे, मोला बूंदी खाए के शौक नहीं लगत यार, आज मोला दारू पिए के शौक लगत हे भाई। आज तो 15 अगस्त हे यार, कहाँ जुगाड़ मिलही यार? अरे, ते ओखर बर चिंता मत करना रे, ओखर चिंता का करथस जी? हाँ। हमर लागिस काका हे ना? हाँ। ओखर कन मिलथे भैया ब्लैक में। लेकिन भाई, ज्यादा पैसा लगाही यार। अरे, कहीं नहीं हो, जो पीना है तो भाई, क्या करना, पैसा डरा था ना, हमर लाख में चिंता का कर। मैं तो 100 रुपया रखे हूँ यार। तो 100 रुपया रखे नहीं? हाँ। तो चिंता मत करना यार, दे 100 रुपया, वो तो मोर भाई यार, काका है, वो तो देख भाई, लेगे के बाद बेइज्जती नहीं होना चाहिए। अरे नहीं हो यार, चिंता मत कर। और नहीं मिलही त कैसे, का का लेबे? हाँ, वो जानथे मोला कतका बड़े मैं हूँ, ओखर पावर वाले तो गंडई, हर आदमी मोला जानथे। सही में? हाँ, सही में, चल। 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 कते घर हे यार? घर तो है। देख के भाई मोला डर लगता है। अरे चिंता मत कर ना यार, अरे चिंता मत कर, मोर हाथ में। मैं 100 भर धरे हूँ ना। हाँ, चिंता मत करो जी। काका। ओ काका। गेट खोल तो जी। सो रहे काका? का बात हे? दे ना इसको, वो दे ना। अबे, तुम्हारा कुछ शरम वरम लगथे? आज तक 15 अगस्त के त्योहार चलत हवे। हाँ। लोग दीवाना मन ह देखो, पहली पहला कुर्बान होके देश के खातिर खून बहा दे। ये सब दीवाना मन देखो। दे ना, 100 दे ना रे। ते भाई मोर साथ मानत नहीं, तोरे से मानही। एला ना काका, एले। प्लेन के 150 रुपया लगही, मसाला के 200। आय? भर दे देना गा। सुन तो रे। हाँ। 80 के माल ला 150 में कतका, 70 रुपया ज्यादा कमात हे। हाँ? चल भाई, भाग बे, भाग यहाँ से। ऐसे तो नहीं देवस, नहीं देवस तो हम अभी पुलिस ला फोन करके अच्छा, अच्छा, फोन लगा। हाँ, चल रे मनीष, चल, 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 चल। हे, जाबे साले हो, मोर बहुत जानबे नहीं। अरे, हेलो साहब, अरे जय हिंद साहब, जय हिंद। अरे मुबारक हो, 15 अगस्त मुबारक हो। सुन तो, एक तो काम रहिस हे, वो बंसी हे, अउ वो मनीष आ रिहिस मोर तीर। अब वो देख लूँ कि तोरे पास जावत हे, थोकन तैं देख लेबे तोला। अब बेफिकर रह रे, आ ना भाई, आ ना, 15 अगस्त के प्रसाद खा के ही जाहूँ। आज ना बदला ले लगही भाई। हाँ, बिल्कुल। हाँ? हाँ। तोर असन आदमी ला ना 100 रुपया में नहीं दीस भाई। हाँ यार। जबकि 20 रुपया कमातीस, पुलिस थाना जाबो अउ ओकर नाम के रिपोर्ट लिखाबो। लिखाबो कर। अरे, यहाँ सर बैठे हैं। सर बैठे हैं। नमस्ते सर। नमस्कार, नमस्कार। बताइए। सर जी, एक ठन ना बात हे सर। बोलो, बोलो। हमर नाम नहीं आना चाहिए, हम दोनों का नाम नहीं आना चाहिए। अरे तो बात क्या है, बताओगे? मैं बताऊं, धुन ते बताबे। बता देना यार। आज 15 अगस्त हे सर, वो लाजिस भैया हे ना, हाँ। वो जेन ला कका कका कहिथे, हाँ, हाँ, हाँ। वो सर ब्लैक में दारू बेचथे। क्या बोल रहे हो? जी सर। अरे, 100 के माल ला 200, 200 के ला 150। हाँ। वेरी गुड। आज 15 अगस्त है ना? जी, जी, और 15 अगस्त के दिन तुम दोनों मिलकर बहुत बढ़िया जानकारी दिए हो। जी सर। हमन पिए खाए नहीं ना, सूंघ ले। सूंघ ले सर, हमर मुंह ला। नहीं, उतना सुंघाने की बात नहीं है, हम समझ गए बात को। आप लोग ना दोनों बहुत देशभक्त हो। हाँ सर। तुम लोगों को ना इनाम मिलना चाहिए और मैं दिलवा के रहूंगा। ठीक सर। हम अभी पकड़ते हैं उसको। चलो, ठीक है सर। है ना? जाइए, जाइए, जाइए। जी, हम अभी पकड़ के आते हैं। हाँ, जाइए, जाइए। हाँ, इनाम मिलेगा। जाइए। आज ना ओला पता चल जही। हाँ। कतका ना पैसा कमाथे तेन ह, हाँ? आलू भाटा के रेट हे। आंडू पांडू समझ जत रहिस। हाँ। हो। कहाँ रे? मनी। हाँ? अच्छा, सर, हमारा इनाम मंत्री तो ऐसा लगता है। हाँ सर, पकड़ा के का हुआ? अबे साले मूर्खों। हाँ? कैसे खुफिया वाले हो बे? उसके घर कुछ नहीं मिला। हाँ? का बात करथा सर? हमन खुद आँखी में देखे नहीं। आँखी में देखे सर। देवत रहे से। तब? बिल्कुल चुप। अब मुझे मेरा काम करने दो, मैं यहाँ तलाशी करूंगा। तलाशी? चोरी नहीं करन त का डर यार? तब? कर ले, कर ले। ठीक है। अभी पता चल जाएगा। कहाँ है साहब? कहीं काला हो, रेती उती है सर। अबे साला, ये देखो। तेरा खेच का आया? अबे, नहीं जानो रे। चुप बे, एक नहीं है। तो सर? साला ये पूरा बोरी भरा है, पूरा बोरी, पूरा दारू ही दारू है साला इसमें। और उस सज्जन व्यक्ति को बेवजह बदनाम करते थे। चलो साला, अब थाने में पिलाएंगे दारू। नहीं सर, नहीं सर, हमन ह नहीं करेन सर, हमन जानबे नहीं करन सर। बे! नहीं जानन सर, चल, हमन सर, हाँ। चल। हमन कुछु नहीं करेन सर। चलो। हमन कुछु नहीं करेन सर, सब गलती हमर से नहीं होय सर। चुप! साला, आज 15 अगस्त है और तुमको पता होना चाहिए साला, हमारे देश को आजादी दिलाने के लिए कितने नौजवान शहीद हुए थे और साले आज के दिन दारू ब्लैक में बेचते हो। हमन नहीं जानन सर, कहाँ लाए हे तेन। बिल्कुल चुप। साला, जरा सी भी तुम लोगों में इंसानियत नहीं है। अरे साले, एक दिन नहीं पियोगे, एक दिन दारू नहीं बेचोगे तो क्या हो जाएगा? साला, कभी अपने परिवार के बारे में सोचे हो? कभी अपने बीवी बच्चे के बारे में सोचे हो? कभी अपने देश के बारे में सोचे हो? साला, हर समय दारू, दारू, दारू। साला, बदनाम है पूरा देवपुरा साले दारू में। चलो बे, चल साले, चल। कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों।